मुख्यमंत्री ह अमर शहीद गेंद सिंह ला उकर शहादत दिवस के सेती करिन हावे सुरता। किहिन कि गेंद सिंह के बलिदान से राज्य के आजादी आंदोलन ला मिलिस हावे प्रेरणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मुख्यमंत्री निवास के कार्यालय में अमर शहीद गेंद सिंह के शहादत के दिन म उनकर छायाचित्र में पुष्प अर्पित करके उनला नमन करिन हे। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि आजादी के बलिदान देने वाला अमर शहीद गेंद सिंह ला सुरता करे के ये मौका हे, जेमा छत्तीसगढ़ के हर नागरिक गेंद सिंह के त्याग अउ बलिदान ला सुरता करके उनकर प्रति अपन सम्मान ला प्रकट करत हे। मुख्यमंत्री किहिन कि शहीद गेंद सिंह ह ब्रिटिश अधिकारी मन के शोषण के खिलाफ आजादी के आंदोलन के शंखनाद करे रहिन हे और अंग्रेज मन से लोहा लेके छत्तीसगढ़ के आम जनमानस के रक्षा करे बर अपन प्राण ला न्योछावर कर दे रहिन हे। उनकर बताए रास्ता में चल के प्रदेश ला सुख समृद्धि और विकास के मार्ग में आगू बढ़ाए के संकल्प लेके राज्य सरकार ह काम करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।